जय जोहार संगवारी हो, त मैं तुमन ला अपन बारी के हाल चाल देखात हव, त स्वागत हे मोर नया ब्लॉग में। देखव, त संगवारी हो, करेला नार ह पूरा हे हो गे हे, अउ पापा घेखरा लगइल देखत हव संगवारी हो। अइतके म चढ़ के फरही करेला ह, अतना बड़े बड़े। अउ का का लगाए तेला देख न संगवारी हो, संगवारी हो करत होशियार चंद बनत हे ज्यादा। त आजकल के दिन धनिया नी जामा, सर गे त नी जामत हे। त एहा खीरा हे संगवारी हो, दू तीन जगह खीरा लगे हे। अउ करेला मन पूरा जामत हे, अउ खट्टा उट्टा भाजी सब हवय। हे, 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 हे। ब्लॉग बनाए नी आवत, ओकर बावजूद भी ब्लॉग बन नी आवय त गोठियात ही हां। ते कब सीखी, ऐसे हो गए, टेंशन दे देथे। कैमरा चालू हो जाही, तेन में चालू नी कर सके एकदम। वो हमर थरहा छोटे कन दे हमन तेन, हां। एती का का यहाँ जामे हवय। लगा रहे संगवारी हो। तुरई उरई लगाए हेवय। तुरई उरई। अब एला का कहिथे, कमेंट में जरूर बताहू संगवारी हो। हमन ह जानथन, तुमन और अंदर के। त देखा संगवारी हो, ए दे पलिया खींच के लगाए हवय पूरा। काय बरबट्टी उरबट्टी पूरा जामे हे, भिंडी बीजा।